देखो, आपने इतनी सुण्या, अपने आप नै मान्या करते, रेखा हूँ, भतेरी हूँ, जिस नाम तै भी आपनै जाण्या करते, आज आप तै नाट दी, आप वो नहीं। जिस गाम में रहो हो, यो बामला, यो बामला आपका गाम नहीं। आपका एक एक बाबू है इस दुनिया में, किसी का नाम जय सिंह है, किसी का मेहर सिंह है, किसी का राजेंद्र है, वो आपका बाप नहीं है। पर इननै ही अपना सब कुछ समझा करते। तो फिर भगवान नै आके जो असलियत बताई, क्योंकि भगवान जब धरती पै आवैगा तो वो आके साची बतावैगा, क्योंकि झूठ सुणते सुणते अर झूठ का सहारा लेते लेते आपां कति दुखी होगे। इब कोई इसा आवै अर साची बात बता दे, जिस तै म्हारे भीतर चांदणा हो जा, म्हारे भीतर सिळक हो जा। तो फिर उस भगवान नै बताई, और या माता कहवै थी, नहीं भाई, स्वर्ग आवैगा अर स्वर्ग में जावांगे। तो ये भगवान नै आके काम दे दिया, पहला स्वर्ग बणाओ अर उसमें जाण जोगे बणो, क्योंकि इब आपां जाण जोगे हां कोनी। तो फिर वो सतयुग है कड़ै, वो स्वर्ग है कड़ै, क्यूकर जाया जागा, क्यूकर उस जोगे बणां, इसा के करां? न्यूए रोटी पोई जावांगे, न्यूए झाड़ू काढ़ी जावांगे, न्यूए पोछा लाई जावांगे, अर एक दिन मर जावांगे, स्वर्ग में चले जावांगे। पहला तो न्यूए सोच्या करते, पर एक कसूती चीज या है, मरया पाछै कोई बताण आया नहीं, अर जिंदा जी किसे नै कोई गया नहीं। तो इब न्यू कुण कह दे है भाई स्वर्ग में गए? अर स्वर्ग इतनी बढ़िया जगह है, जितनी शांति है, जना सुख है, प्यार है, खुशी है, आनंद है। अर फिर न्यू भी बेरा पाट ग्या, मरया पाछै जाया जाए, फिर भी मरदे नहीं। दुख में रहणा पसंद है, है पसंद? बुलाई तो जावां, हे भगवान, आ जा, इसी बढ़िया दुनिया में ले चल जी, दुख ना हो। अर मरया पाछै उड़ै जाया जा है। या एक सोच थी, किसे नै बता दी, हमनै मान ली, पर या दुनिया छोड़ण नै फिर भी जी नहीं करया। कुछ एक आत्मा के भीतर थी, के बेरा जावांगे कि ना जावांगे, कदे उल्टे आड़े आ जावां, बेरा ना कुणसी कुंड में गेरेगा, बेरा ना कड़ै नरक में जावांगे। क्योंकि अब जब अपने कर्म देखां हां पाछै मुड़ के, तो कर्म तो इसा करे ना राख्या जिसके कारण सतयुग में जावां, स्वर्ग में जावां, इसी बढ़िया दुनिया में जावां। तो उसके खातर फिर परमात्मा ही बात कर्म सिखावै, भाई थम इसे कुणसे कर्म करो जिसके कारण नई दुनिया में जाओगे। भगवान आके या चीज सिखावै है और उसतै पहला बतावै है, भाई सतयुग में जब जावांगे, जब पहला कदे सतयुग में थे, इस धरती पे पहला कदे था सतयुग, इब दोबारा फेर बनाणा है, पर अब नहीं है। जकर यो घर है, कदे बनाया था तो नया बनाया था, कुछ एक दिन पाछै पुराणा हो जाएगा, फिर यो रहण जोगा भी ना रहवै, फिर इसनै तोड़ांगे अर फेर बनावांगे। तो इस घर की शुरुआत क्यूकर होई, न्यू इस दुनिया की शुरुआत क्यूकर होई? ईब तो या दुनिया जो अपणै बाटै आ रही है ना, यो तो कति